कि नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे आ नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे दुल्हा के बहिनी भइली खेलाड़ैन कर भाई का करे दुल्हा के बहिनी भइली खेलाड़ैन कर भाई का करे नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे दुल्हा के नाम बाबुल हनु अब बाबुल के राखी भइली छिनारैन कर भाई का करी बाबुल के राखी भइली छिनारैन कर भाई का करी एही में किए हो समधि के मोचिया कमाल कइले के हो समधि के मोचिया कमाल कइले बा हमरा दुआरा पर झाड़ू पाके काम कइले बा हमरा दुआरा पर झाड़ू पाके काम कइले बा छिनारैन कर भाई का करी नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे नीम पर चढ़ल करैली तो मरचाई का करे दुल्हा के फुआ भइली खेलाड़ैन कर भाई का करी दुल्हा के फुआ भइली खेलाड़ैन कर भाई का करी चश्मा लगावला से हीरो ना कहई पाए समा चश्मा लगावला से हीरो ना कहई पाए समा चश्मा लगावला से हीरो ना कहई पाए समा हमें हर मऊगे कहई पाए समा मेहर मऊ के कहई बाए समाधि आ बहिन छिनारे कहई बा ए समाधि बहिन छिनारे कहई बाए समाधि और हमनी के गार्जियन हमनी के कृति दीदी के मामा जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आई एलडीएम पुष्पेंद्र सिंह और सरोज सिंह जी के तरफ से गार्जियन के बहुत बहुत धन्यवाद बा कहिया के चलल तू हवाए बाबूला भेड़ुआ कहिया के चल तू हवाए बाबूला भेड़ुआ कहिया के चलल तू हवाए बाबूला भेड़ुआ तारा घरावा में चोरावा समैले आय सिया राम के बजो तारा घरावा में चोरावा समैले आय सिया राम के बजो बनो तेरा यकिया बनो तेरे मेरा हो बनो तेरा मुखड़ा लाज तारे बनो तेरा कंगन है हजार बनो तेरा कंगन है हमनी के गार्जियन संतोष सिंह जी बाढ़ से गार्जियन के दिल से आभार फिर से पुरस्कार है कहे के बाद
देखी चोर हमनी के पाहुन जी के घर में जौन चोर चोरी कर गई बा दुल्हे सरकार के घर में, वो गहना गुड़िया पैसा से ओकरा मतलब नहीं कि ओकरा मतलब का से बा, गीत के भाव से बा। अनधन चोरावा हो कुछु ना लिहले हो, अनधन चोरावा हो कुछु ना लिहले, अनधन चोरावा हो कुछु ना लिहले, अनधन चोरावा हो कुछु ना लिहले। इनकर बहिनी के बना ले मोटरिया, आय सिया राम के भजो। इनकर बहिनी के बना ले मोटरिया, आय सिया राम के भजो। देखिए इनका के कहाँ लेके आवत है, इनकर बहिन यानी राखी जी के बनिया ओनिया चोरवा घरे लेके आइले, बनिया ओनिया चोरवा घरे लेके आइले। और हमनी के कृति दीदी के जे भी भाई लोग बाऊ लोग के केहू के नाम बताई, कृति दीदी के तनी भाई लोग के कुछ केहू के नाम जान लो। यस मुकुल वाह। बानिया ओनिया चोरवा घरे लेके आइले, और का कहियो कि उनके दे